नमस्ते अस्तु धन्वने बाहुभ्यामुदते नमः। या तयुषु शिवतमा शिवं बभूवते तनुः शिवा शरव्या या तवतयानो रुद्रमृडया या ते रुद्रशिवा तनूरकोरा पापकाशिनी तयानस्तनुवासन्तमया गिरिशन्तापि चाकशीः यामिषुं गिरिशन्तहस्ते विभर्ष्यस्तवे शिवां गिरित्रदां गुरुमाहिहुंषि पुरुषं जगते शिवेन वचसा स्त्वा गिरिशाश्च वदामसि यदा नः सर्वमिज्जगदयक्ष्मगुं सुमनासते अत्यवोषदधि भर्ता प्रथमो दैव्योऽभिषके अहिंस सर्वाञ्चम्बयन् सर्वास्त्र यातु धान्यः असौ यस्ताम्रो अरुण उद बभ्रुष्मङ्गलः ये सेमाहुं रुद्राविदो दृष्टश्रिदा सहस्रशो वै साहुं हेडहीमहे असव्यो वसर्पति नीलग्रीवो विलोहिताः उदैनं